खेली मन क्यास थी पे सिंध जो ज़मा कोई वारिस उथी पे। मटियारी ज़िलो हूअं त सिंध जे सूफ़ी बुज़ुर्गनि ऐं वलियनि जे हवाले सां त मशहूरु आहे ऐं ख़ासि करे जॾहिं शाइरनि जो ज़िक्र थिए त सिंध जो न पर ॾे तोड़े परॾे में नालो कमाईंदड़ सिंध जो नाले वारो जेको शाइर भाउ ज़मा ख़ासकेली मौजूदु आहे। मूंखे जेका मोट अवाम खां मिली आहे न, जेका मोहबत मिली आहे, मूंखे उन खां वधीक कुझु नथो खपे। उहो फ़नकार कोन्हे जे मुंहिंजी शाइरी न ॻाई हुजे, जंहिंमें शमन मीराली, हुमेरा चना, फौजिया सुमरो, चांडियो, मक़सद एक्साइज मुख्तियार सीधी, जोगी जलाल, त हर फ़नकार मुंहिंजी शाइरी ॻाई आहे। अवाम मूंसां गॾु वेठी आहे न, हीअ हुननि जूं मोहबतूं आहिनि, उन्हनि जे करे ज़मा ख़ासकेली आहे। हाणे असांजा शाइर अॼुकल्ह त अलाए छा थो हले, हो टुटो नाहे जबल जानी गरीबाणी टुटी दिल